अरे की खोली दी खजानावा अरे की खोली दी खजानावा जी अरे की खोली दी खजानावा ए राजा जी अरे की मुंडन में भइल बा जुटानावा ए राजा जी कि खोली दी खजानावा ऊपर आ जाए ऊपर चला। पिछला लगन के सबसे शानदार हमने के कार्यक्रम अपना आदरणीय मनोज भैया प्रधान जी के यहाँ कैले रहनी जब बारात ओजे देखनी जा कि बारात जमावल कोना तरीका से जाला हमरा आदरणीय राघवेंद्र चाचा बने उतने जमावल आई जा भइल बाटे मोटकी एकदम भैया अरे की खोली दी खजानावा जी अरे की खोली दी खजानावा का कि गोदिया में भइले ललनवा राजा जी हरका भैया कि खोली दी खजानावा। हथुआ से हमारे मुखिया जी उपस्थित बानी सब गार्जियन बा सबके बार बार प्रणाम। अरे की गोदिया में भइले ललनवा पिया खोली दी खजानावा गोदिया में भइले गोदिया में भइले ललनवा पिया खोली दी खजानावा गोदिया में भइले खोली दी खजानावा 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 गोदिया में भइले ललनवा पिया खोली दी खजानावा गोदिया में भइले ललनवा खोली दी खजानावा गोदिया में भइले ललनवा पिया खोली दी खजानावा गोदिया में भइले कि हमारा घरवा में सुनर एगो भतीजा भइल बा हमारा घरवा में सुंदर एगो भतीजा भइल बा कि हमारा घरवा में सुनर एगो भतीजा भइल बा हमारा घरवा में सुंदर एगो भतीजा भइल बा कि ओकर भुवन बाल बहुत लागेला कमा ओकर ओकर भुवन बाल बहुत लागेला कमा बाबू भैया हजारों के पुरस्कार बैजू टोला छपरा निवासी बड़े भैया नरेंद्र सिंह जी की ओर से सन्नी बाबू के नरमुंडा स्वामी के सब कलाकार को बहुत बहुत गार्जियन के बार बार प्रणाम। हमरा नितिन सिंह हैप्पी भैया आदरणीय नरेंद्र चाचा जी के भतीजा हमारे प्रिय बड़ भाई जिला पंचायत पद के प्रत्याशी भी बानी भैया के दिल से स्वागत वंदन अभिनंदन कि ओकर भुवन बाल बहुत लागेला कमा ओकर भुवन बाल बहुत लागेला कमा हमारा भैया भाभी के प्यार के नतीजा भइल बा हमारा भैया भाभी के प्यार के नतीजा भइल बा
औरत कहते हैं कि ए राजा जी का कहत हूँ एक ही चीज के कमी रहे कि हमनी के मम्मी पापा ना बनल रहनी जा। अच्छा मम्मियों पापा बन गई जा मैया के आशीर्वाद से। औरत कहती है कैसे कैसे मैया जी के कृपा से कुछ नहीं के कमी कुछ नहीं के कमी हो कुछ नहीं के कमी रउआ बनली पापा ये पिया हम बनली मम्मी जी हम बनली मम्मी हम बनली मम्मी मैया जी के कृपा से कुछ नहीं के कमी जी कुछ नहीं के कमी कुछ नहीं के कमी रउआ बनली पापा ये पिया हम बनली मम्मी जी हम बनली मम्मी हम बनली मम्मी ए राजा जी चलते रहे भैया हीरा या समिला रतन भाई पिया खोल दी खजाना हीरा या सब भाई रतन खोल दी खजाना गोदिया में भाई लाला भाई पिया खोल दी खजाना गोदिया में भाई आज जन्म है कृष्ण कन्हैया राजा जी आज जन्म है कृष्ण कन्हैया राजा जी आज जन्म है कृष्ण कन्हैया राजा जी कि देखी नंद घर बाजेला बधैया राजा जी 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 गोदिया में भइले गोपाल हथुआ के धरती से हमारे गार्जियन आदरणीय उमेश शाही जी मुखिया जी की ओर से हजारों हजार रुपए के आशीर्वाद मुखिया जी के बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बा। अब बैजू टोला निवासी छपरा की धरती से बड़े भैया नरेंद्र सिंह जी धराका सिंह जी की ओर से हजारों हजारों का पुरस्कार गार्जियन के स्वागत बा। कहे राजा जी लुटावा अन धन खजानावा राजा जी लुटावा अन धन खजानावा रानी जी लुटावा तारी सोना के कंगनावा रानी जी लुटावा तारी सोना के कंगनावा राजा जी लुटावा अन धन खजानावा राजा जी लुटावा और धन खजानावा रानी जी लुटावा तारी सोना के कंगनावा सोना के कंगनावा सोना के कंगनावा ए राजा जी पूरा भइले मान के सपनावा ए पिया खोल दी खजानावा पूरा भइले मान पूरा भइले मान के सपनावा ए पिया खोल दी खजानावा वाह आरा बक्सर मलेशिया